जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज हवय 15 अगस्त। 15 अगस्त को हमन मनाथन स्वतंत्रता दिवस। आज के दिन जेन हे हमर देश आजाद होय रिहिस हवय, एखर खुशी म जेन हे हम हर साल जेन हवय 15 अगस्त मनाथन, है ना। तो आज के दिन बहुत ही महत्वपूर्ण हवय, काबर कि 15 अगस्त तो हर साल मनात रहेन, लेकिन ए साल जेन हे बहुत ही अच्छा से मनाथन। एमा लइका से लेके सियान तक अउ साथ म महिला मन तक जेन हे बढ़ चढ़ के हिस्सा ले हवय। अउ महिला मन ह कइसे, अइसे सोचे आप मन, तो आप मन ल बतात हौं, जितना भी बिहान आजीविका मिशन के जेन बहिनी मन हे, वो मन भी आज के दिन जेन हे बहुत अच्छा से जेन हवय मनावत हवय। तो हर घर में तिरंगा जेन हवय आ चुके हवय, आप मन देखे हव, हर घर में तिरंगा टंग चुके हवय। अउ 13 से 15 तारीख तक ही रखना है, बाकी जेन हवय, ध्वजारोहण जब 15 तारीख को होवत हे, ओकर बाद शाम के समय जेन हे हमन तिरंगा झंडा ला बढ़िया से सम्मान के साथ निकाल के हम अपन ओला अलमारी, अटैची, संदूक जो भी है, ओमा हमला रखना ही है ना। तो आज़ादी के इस महा अमृत महोत्सव में आप सबके जेन हे बहुत बहुत बधाई हे, शुभकामनाएं हे। आप मन भी हर्षोल्लास के साथ मनाए होहा, आशा हे। तो चलो संगवारी हो, हमू मन हा मनाबोन अउ कइसे मनाए हन आप मन ला दिखाबो। अगर वीडियो अच्छा लगही तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। मोर उद्देश्य हे महिला मन ला आगे बढ़ाना, महिला सशक्तिकरण के जेन काम हे वो हम सब महिला मन ह मिलके करत हन, आगे बढ़त हन। यही उद्देश्य हे, हर घर से बुराई दूर हो, हर घर से नशा दूर हो, हर महिला सुखी रहे, संपन्न रहे अउ अपन परिवार म खुशहाल रहे अउ जिंदगी अच्छा से जिए, है ना। साथ ही साथ अपन परिवार के लिए रोजगार करे, यही उद्देश्य है मोर। तो चलो संगवारी हो, का का होइस हे आज आप मन के बीच में दिखात हौं मैं हा, तो बने रहिहा वीडियो में लास्ट तक। तो संगवारी हो, ये है सुबह कन के समय, जब हमर गांव के स्कूल में जेन हे ध्वजारोहण होइस हे। लइका मन ह बहुत अच्छा से ड्रेस पहने हुए, देख सकथव आप मन, आहे। यहाँ पे जो मुख्य अतिथि मन हे, वो मन ह ध्वजारोहण कर चुके हे। ओखर बाद जात हे लइका मन ह स्कूल के अंदर में प्रसाद वितरण होही, काबर कि मौसम बहुत ज़्यादा खराब रहिस हे अउ बारिश भी हल्का हल्का होते रहिस हे अउ दिन भर बारिश जेन हे होइच हवय। अउ अभी भी एक हफ्ता से बारिश होते आत हे। पूरा नदिया नरवा सब जेन हवय भर गए हवय, पूरा आ गए हवय सब जगह। तो देखा, ध्वजारोहण बर बहुत सुंदर से होइस हे। ओखर बाद ये अतिथि मन ह जेन हवय अपन अपन घर जाही। ओखर बाद दिखात हौं आप मन ला हमर समूह के महिला मन के साथ भी ध्वजारोहण होइस हवय। ये देखव आप मन ह, थोड़ा से रैली कस निकाले हे। ओखर बाद ये हरे सीएलएफ म महिला मन के कार्यक्रम, है ना। तो बहुत ही अच्छा से जेन हे महिला मन ह कार्यक्रम दिस हे। पहली बार आज जेन हे अमृत महोत्सव तिरंगा झंडा के रूप में जेन हे मनाए गिस हवय, एमा पूरा भरपूर रूप से महिला मन के पूरा सहयोग रहिस हवय अउ बहुत ही आनंद आइस हवय, काबर कि अइसन मौका बार बार नहीं मिले। हमेशा पुरुष मन ला प्राथमिकता मिलत रहिस हे, लेकिन ए बार जेन हे महिला मन ला भी आए के मौका मिलिस हे अउ कुछ कार्यक्रम करवाए के मौका मिलिस हवय, है ना। तो बहुत ही अच्छा लगिस हे संगवारी हो। हमेशा महिला मन ह ऐसे ही काम करते रहय अउ ऐसे ही महिला मन ला प्रोत्साहन देते रहय। बहुत ही अच्छा लगिस हे। मिलजुल के ये तिरंगा अउ स्वतंत्रता दिवस के रूप म जेन हे हम मनाए हन, बहुत गर्वान्वित महसूस करत हन कि आज हमर देश जेन हे एक ऐतिहासिक जगह ला पा चुके हवय। अउ बहुत गर्व के बात हे कि आज ये छोटे बच्चा से लेके पूरा भारत देश के हर नागरिक जेन हवय अपन घर में एक एक झंडा लगाते हुए बहुत अच्छा से सम्मान दिस हवय। यही हमर देश के एक राष्ट्रीय त्योहार के रूप में जेन हे मनाए हवन स्वतंत्रता दिवस ला। तो देखो, महिला मन बढ़िया से जेन हवय यहाँ पे झंडा, तिरंगा झंडा के जोन हे, वोला बढ़िया से ध्वजारोहण करत हवय। तो बहुत सम्मान के बात हे संगवारी हो। आप मन बताओ वीडियो कइसे लगिस हे। वीडियो अगर अच्छा लगही तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो, हमेशा अपन प्यार अउ सपोर्ट जरूर देहो। तो ये प्रकार से जेन हे ना, बहुत अच्छा से जेन हे स्वतंत्रता दिवस ए बार मनाए गिस हवय। पूरा हमर सीएलएफ में, पूरा हमर मुंगेली में ए प्रकार के कार्यक्रम होइस हे। आपके यहाँ कइसे होइस हे, जरूर बताओ कमेंट करके मोला। तो चलो, बढ़िया से जेन हवय, ध्वजारोहण हो चुके हे। ओखर बाद फिर हर जगह प्रसाद वितरण, कुछ कुछ कार्यक्रम अउ लइका मन ला जेन हवय बढ़िया से भाषण देते हुए उखर कलाकृति के लिए उमन ला प्रोत्साहन राशि के रूप में पेन, किताब जो भी हे देना रहिथे, उखर दिस हवय, है ना। तो देखो कितना सुंदर से तिरंगा झंडा जेन हे लहरात हे। यही प्रकार से हमर देश हमेशा आगे बढ़ते रहे अउ आगे सम्मान ऐसे ही मिलते रहे। आज के दिन संगवारी हो, ये सब हमला मिले हवय। हमर जो वीर सपूत मन हवय, वो मन अपन प्राणों के बलिदान दे के देश ला आज़ादी देइस हे। ये आज़ादी के जश्न ए बार बहुत अच्छा से मनाए हवन हमन ह। बहुत अच्छा लगत हवय कि देश आज अपन स्वर्णिम इतिहास जेन हे रचत हवय, और देश के हर महिला से लेके पुरुष, बच्चा तक मन ह जेन हवय, हमर तिरंगा झंडा के सम्मान करिस हवय। तो चलो संगवारी हो, बहुत अच्छा से जेन हे ये सब कार्यक्रम होइस हे, ओकर बाद मैं आप मन से मिलत हूँ। तो संगवारी हो, छत में आ चुके हवय, बहुत ही अच्छा से जेन हवय मौसम हो चुके हवय। देख सकत हो आप मन ह, बारिश जेन हे होवत हे, थोड़ा थोड़ा बारिश होवत हे। और मौसम ला देखा, अउ एकदम बारिश के जेन हे आसार नजर आथे। नदिया नरवा पूरा पूरा आहे संगवारी हो, अउ पूरा उफान में हवय। तो देख ताक के ही हमन ला चलना हे। नदिया नाला के जगह अगर हमन जाथन तो सावधानी जेन हे रखना हे। बहुत ही अच्छा मौसम हे। तो आज 15 अगस्त के कार्यक्रम ला आप मन देखे हो, कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा मोला, है ना। और आज के जो ये स्वतंत्रता दिवस मनाथन हमन हा, एखर पीछे जेन हे हमर असंख्य, है ना, असंख्य देशभक्त मन के जेन हे बलिदान छुपे हुए हे, वो देशभक्त लन हम नमन करथन संगवारी हो। काबर कि उखरे बदौलत म हे आज जेन हे हमन स्वतंत्रता पाए हन। हमला तो कोई भी स्वतंत्र नइ रिहिस हवय, इखरे मन के कारण ही आज जेन हे हमन ह इतना अच्छा जिंदगी जियत हन, है ना। बहुत ज़्यादा दुख अउ कष्ट झेल के जेन हवय मन ह स्वतंत्रता हमर बर लाए हे। तो ये सब देशभक्त ला हमला याद करना चाही, अपन जिंदगी में जेन हे इखर आदर्श ला उतारना चाही। साथ ही अपन लइका मन ला जेन हे इखर मन के जीवन के बारे में बताना चाही, काबर कि कितना ज़्यादा संघर्ष करे के बाद, लड़ाई लड़े के बाद जेन हे देश ला हमन ला आज़ादी दे हे। खास तौर से मैं हा देखथौं कि जो भगत सिंह जी रहिस हवय, छोटे से उम्र में जेन हे हंसते हंसते बलिदान दे दिस, फांसी पे चढ़ गे। अउ नमन करथौं मैं हा डॉक्टर भीमराव अंबेडकर ला, जेन हा हमर देश बर बहुत ही अच्छा संविधान लागू करिस हे। संविधान में संगवारी हो, आप मन देखे हो, सबसे पहले लिखा हे हम भारत के नागरिक, है ना। प्रस्तावना पढ़ना चाही, संविधान के बारे में हमन ला जानना चाही, संविधान म का का वर्णित हे, ये सब हमला जानना चाही। तो संविधान ला लाए के जेन हे बहुत ही अच्छा कोशिश हे, ताकि हमर जेन भारत देश म नागरिक मन ह एकजुट से रह सके, है ना। बहुत ज़्यादा मतभेद, बहुत ज़्यादा तकलीफ, संघर्ष करके जेन बाबा भीमराव अंबेडकर हे, वो ह ये देश म जेन हवय संविधान लागू करे रहिस हे। तो मैं बार बार नमन करथौं वो सब देश के वीर सपूत मन ला, जितना भी हमर देश के लिए बलिदान होए, सब ला नमन करत हौं कि आप सबके बदौलत के कारण ही आज हमन ह बहुत ही अच्छा जिंदगी जियत हन, जेखर कर्ज ला हमन ह असंख्य जन्म लेने के बाद भी हमन ह नइ चुका सकन। तो बस संगवारी हो, आज जेन हे महिला मन भी बहुत ही अच्छा अच्छा कार्यक्रम करिन हवय। हर घर में जेन हे महिला मन के फोटो गइन हवय, हर ग्रुप में महिला मन के फोटो गइस हे, वीडियो गइस हे, अउ आज झंडारोहण करे के अवसर भी महिला मन ला मिलिस हवय। तो ये बहुत सौभाग्य के बात हे, नारी शक्ति जेन हे आगे आवत हे, बढ़त हे अउ अपन विकास करत हे, है ना। तो बहुत ही अच्छा लगिस हे, पहली बार अमृत महोत्सव में महिला मन के सहभागिता रहिस हे। तो ये देखते हुए आप मन बताहव कैसे लगिस हे वीडियो ह मोला कमेंट करके। मैं अपन जितना भी समय हे ये सब यही चीज़ में व्यस्त रखथौं, अपन घर परिवार अउ ये जो सेवा भाव हे, है ना, वही में। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। मिलबो एक अच्छे से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता। एक बार फिर आप मन ला जेन हे स्वतंत्रता दिवस की गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामनाएं।